उस समय का ये भजन है कि जिस समय श्री कृष्ण जी महाराज ने जन्म लिया। जन्म तो मथुरा के अंदर जेल में पैदा हुए, लेकिन उनके पिता वासुदेव जी उनको गोकुल में नंद बाबा के यहाँ पर, यानी कि माता यशोदा के वहां पर छोड़ करके आ जाते हैं। माता यशोदा के आंगन में श्री कृष्ण जी झूला झूल रहे थे। उधर देवों के देव महादेव भगवान भोले शंकर की इच्छा हुई कि पृथ्वी पर स्वयं भगवान विष्णु जी अवतरित हुए हैं, उनका बाल रूप देखना चाहिए, वो बचपन में देखने में कैसे लगते हैं। तो भगवान भोले शंकर जी ने श्री कृष्ण के दर्शन करने के लिए एक बाबा जी का भेष बनाया और कैलाश पर्वत से चल करके कहाँ, माता यशोदा के द्वार पर आकर के अलख जगा दी। माता यशोदा भिक्षा लेकर के आई, भिक्षा घाल दी, लेकिन भगवान भोले शंकर जी तो कृष्ण जी महाराज के दर्शन करना चाह रहे थे। हाथ जोड़ करके खड़े होकर कहने लगे कि मैया, तेरे घर में एक नन्हे से बच्चे का जन्म हुआ है, उस बच्चे के दर्शन करवा दे हमें। तो माता यशोदा मना करने लगी कि नहीं, तुझे देख करके मेरा बच्चा डर जाएगा, झपटे में आ जाएगा, मैं अपने बच्चे को नहीं दिखाऊंगी। माँ कोई भी हो, इतनी जल्दी अपने बच्चे को बाबा जी को नहीं दिखाना चाहती। भगवान भोले शंकर जी उदास हो गए, लेकिन कृष्ण जी ने कैसे उन्हें अपने दर्शन दिए, कैसे, इस भजन के माध्यम से सुनेंगे। बोल शंकर भगवान की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। एक निवेदन और है, जिसके जो भी लाइन याद आती रहे भजन की, ताली बजाते हुए मेरे साथ में भजन को जरूर गाना। कैसे भला? दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी। दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी। अरे नेट पालना झूला झूले, नेट पालना झूला झूले, मोहन मदन मुरारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी। भाई नेट पालना झूला झूले, नेट पालना झूला झूले, मोहन मदन मुरारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी। हो। साधु का जब भेष बनाया, साधु का जब भेष बनाया, लगा भभूति तन में। साधु का जब भेष बनाया, लगा भभूति तन में। साधु का जब भेष बनाया, लगा भभूति तन में। साधु का जब भेष बनाया, लगा भभूति तन में। बाल रूप भगवान का देखूं, बाल रूप भगवान का देखूं, मगन हुए शिव मन में, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी। अरे नेट पालना झूला झूले, नेट पालना बगड़ में अलख जगाई, बीच बगड़ में अलख जगाई, मात यशोदा आई। बीच बगड़ में अलख जगाई, मात यशोदा आई। ओ, बीच बगड़ में अलख जगाई, मात यशोदा आई। बीच बगड़ में अलख जगाई, मात यशोदा आई। दरस करा दे लल्ला के मोहे, दरस करा दे लल्ला के, न्यू कह के टेर लगाई। दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी। तेरा तो भिंड रूप है बाबा, तेरा तो भिंड रूप है बाबा, मात यशोदा बोली। तेरा तो भिंड रूप है बाबा, मात यशोदा बोली। अरे तेरा तो भिंड रूप है बाबा, मात यशोदा बोली। तेरा तो भिंड रूप है बाबा, मात यशोदा बोली। मेरो लल्ला डर जावे कदे, मेरो लल्ला डर जावे, तेरे देख के डंडा झोली। दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी, दरस को चाल पड़े शिव भोले भंडारी। अरे आज परम तेरी आस है मने, कल भी तेरी आस, आस हमेशा लगी रहे तेरी छह रुत बारह मास। दोनों की हठ देख के मना करने लगी माता यशोदा कि बाबा, मेरा बच्चा तो तुझे देख करके डर जाएगा। श्री कृष्ण जी महाराज के दर्शन किए बिना भगवान भोले शंकर जी उदास हो गए कि कैलाश पर्वत को छोड़ करके तो मैं यहाँ गोकुल में कृष्ण जी के दर्शन करने के लिए आया, लेकिन स्वयं भगवान विष्णु जी वो अवतरित हुए हैं पृथ्वी पर बाल रूप में। उनका बचपन को देखने को सौभाग्य मुझे नहीं मिल पा रहा। तो कैसे श्री कृष्ण जी ने उन्हें अपने दर्शन देने की, दर्शन दिखाने की कैसे, क्या युक्ति बनाई, सुनिए। दोनों की हठ देख के कान्हा, दोनों की हठ देख के कान्हा मंद मंद मुस्काए। दोनों की हठ देख के कान्हा मंद मंद मुस्काए। लीला रची श्याम ने देखो रो रो के चिल्लाए। लीला रची श्याम ने देखो रो रो के चिल्लाए। फिर लाख जतन माता ने कर लिए, वो चुप हो ना पाए। लाख जतन माता ने कर लिए, वो चुप हो ना पाए। शिव बोले ये चुप ना होंगे मुझको बिना दिखाए। शिव बोले ये चुप ना होंगे मुझको बिना दिखाए। फिर कान्हा को माता ले आई। जब कह दिया शंकर भगवान ने कि मुझको बिना दिखाए ये बच्चा तेरा चुप नहीं होगा, कान्हा को माता ले आई, शिव ने दर्शन पाए।